जी नमस्कार। आप लोगन के समक्ष लेके आइल बाटी एक ठो भोजपुरी कहानी कुंदन सिंह केसरबाई। कहानी के नाम बा कुंदन सिंह केसरबाई। एकर लेखक हमें आचार्य शिव पूजन सहाय। कुंदन सिंह केसरबाई कहानी सुनल जाए। लेखक आचार्य शिव पूजन सहाय। दोनों के उठती जवानी रहे। ओह जवानी पर ऐसन चिकन पानी रहे कि देखनिहार के आँख बिछलात रहे। गांव के लोग कहे कि ब्रह्मा का दुआरे जब सुघराई बेटात रहे तब सबसे पहले इहे दोनों व्यक्ति पहुँचले। सचमुच दोनों आपके सुघर। बियाह का बेर माड़ो में देखनिहार का घर निहार लागल रहे। घर परिवार में केहू न रहे। दुइये प्राणी से आंगन घर गहगहाइल बुझाई। जब एगो बनुक छतियावे त दूसर ओकर तमतमाइल चेहरा निहार निहार के मुस्काए आ भौं फरफरावे लगे। एगो जब बांसुरी बजावे बैठे त दूसर चिटुकी बजाई के गुनगुनाए लागे। एगो जब कसरत करे लागे त दोसर दाँते ऊँट चाप के हुंकारी देत चले। एगो जब खाए बैठे त दोसर बेनिया डोलाई के सवाल पूछे। एक दिन आसिन के दोनों का अजोरिया में अपने अंगना पटिहाट खटिया पर सुजनी डसाई के दोनों बतरस के आनंद लेत रहले कि यही बीच में एगो कहलस हम तोहरा के बहुत प्यार करीला। ई सुन के दोसर की बोलल हमहू तोहरा प्यार के दुलार करीला। ओ दुलार के हम सिंगार करीला। जब जब हम तोहरा दुलार के सिंगरले बानी तोहरा जरूर याद हुई माँ के रिमझिम में घरिया में फागुन के फगनहट से मस्ताइल रंग झरिया में चैत बैसाख के खूबे फुलाइल फुलवरिया में जेठ के करकराइल दोपहरिया में आषाढ़ सावन के उमड़ल बदरिया में भादो के अधिरतिया अन्हरिया में कुवार कार्तिक के टहाटह अजोरिया में आगन पूस के कपकपात सिसकरिया में जब जब तू हमरा प्यार के दुलार कैलू हम ओह दुलार के ऐसन सिंगार कैली कि तोहार आँख मेड़राए लागल बाटे याद। अतना सुन के वो ठुनुक ठुनुक के जमाई लेवे लागल। ऐसन रंग ढंग देख के कलस की हमनी का भगवान के दिहल सब सुख भोगत बानी बाकी अपना देश के कौनो सेवा अबही से ना सपरल। छत्री का कुखी जन्म लेके हमनी का अपना जाति के कोनो गुण दुनिया के ना देखौली। हमरा ई सकून के साथी सब कहेले कि जब से तोहरा बियाह भइल तब से तू ऐसन मौग हो गईला जे दिन राति घरे